सब झन ला सेवा जोहार संगवारी हो। अउ चलो, आज आप मन ला मैं बतात हूँ कि मैं करेला सब्जी कैसे बनात हूँ। तो चलिए, शुरुआत करते हैं करेले की सब्जी। चूल्हे के साथ सबसे पहले आग लगाना पड़ता है। जिंदगी में लगे हुए है संगवारी हो, चूल्हा में लगाना है। फिर ये रे अपन काम में लग जाना है, जो कि करेला ल मोर टकला करना है अच्छी तरीके से, ठीक है। बिल्कुल इसी तरीके से। फिर नमक छिड़कना है, जले में नहीं, ये पानी में, और 15 मिनट तक भिगा के रखना है। जब 15 मिनट हो जाही संगवारी हो, आपके पास ज़्यादा टाइम है, ज़्यादा देर ले कर लूँ। ओकर बाद ओला धो धा के मस्त धीमे आंच में पकाना है, जैसे जिंदगी हमन ला पकात है एकदम धीरे धीरे वैसने। अउ अंबानी की तरह खूब सारा टमाटर लेना है करेला बर, ओला काट लेना है। देखत हो मोर से पंगल होत का हाल होही। खैर, ये तो टमाटर बर ए, वो दे पीछे से देख मोर सेना आत हे। उसके बाद टमाटर के अच्छा से फटाफट कटाई कर लेना है आप मन ला। इही बीच म करेला घलो तला जथे। देखत हो कैसे मुसवा असन दिखत हे ना, तब भी नानचक रहन तेला मुसवा साग कहे। पता नहीं तुहर डाहन कहात रहिस कि नहीं, हमर डाहन तो कहे। ओकर बाद एक मसाला तैयार करत हो, जेमा मैं हा प्याज ले हों, लहसुन ले हों, अदरक ले हों, जीरा अउ धनिया ले हों। एला अच्छी तरीके से पीस लेना है। ओकर बाद फोरन वोरन दे के जो अंबानी की तरह हमन टमाटर काटे रहेन संगवारी हो, वो टमाटर ला पका लेना है। जब वो पक जाही तो जो मसाला बनाहन ओला भूंजना है, अउ अतना भूंजना है आप मन ला कि एकर खुशबू है ना आपके रिश्तेदार के घर तक जाए। ओकर बाद हल्दी, मिर्च, धनिया सब अपन हिसाब से आप मन जतना खात हो ओकर हिसाब से आप मन ला डाल लेना है। जब वो सब ह हो जाही ओकर बाद करेला डाल देना है। आप मन पहले से डालहू तभी करेला के अंदर भीगे रही, वरना मजा नहीं आए ना इसने। फिर जब ये पक जाही आप इसे चावल के साथ खा सकथो। इसने वीडियो बर मोर सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो। धन्यवाद, जय जोहार।